डीजे सुमित सतीश रैना। Presented by Diva Music. पूजावा से पहिले सास कहिले सिलावा से साथ छुपल बा। डीजे सुमित सतीश रैना। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। पूजावा से प्यार कैनी भइला पूजा रह गइल आधा अधूरा। हमन साता बड़ी पिराता दिलवा में मर दिल छुरा। जब प्यार कइनी दुखाई खइनी लागे मोर कलम फुटल बा। दिलवा टूटल बा। डीजे सुमित सतीश रैना। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। राइटर मनोज प्यार केहू से ना करी लइकिन के फेरा में न पड़ी। राहुल राजा धानी दिल के बात कहताने आई अगिया में जड़ी। राजू कहिले आजू तोहरे सने जुटल बा। तो बेरा दिलवा टूटल बा। तो बेरा दिलवा टूटल बा। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा। दिलवा टूटल बा। पूजावा से पहिले सास कहिले सिलावा से साथ
साथ छुटल बा